हेलो फ्रेंड, नमस्ते, प्रणाम। कैसे हैं आप लोग? उम्मीद करते हैं बहुत ही ज़्यादा अच्छे होंगे। और मैं दिव्या स्वागत करती हूँ आप लोग का अपने यूट्यूब चैनल पर। और आज आप लोग के बीच सुनाएंगे बहुत ही मज़ेदार गारी गीत। एकदम सुन के मज़ा आ जाएगा आप लोगों को। तो एक बार तो ज़रूर सुनिएगा इस गारी गीत को और इसके बाद कमेंट कीजिएगा कि कैसा लगा आप लोग को ये गारी गीत। आइए सुनाते हैं। मार जइबा अगुआ साले चैलन से मार जइबा समधि साले चैलन से मार जइबा अगुआ साले सानन में मार जइबा समधि साले बेलन से मार जइबा। आना के चश्मा पे इतना गुमान जी, इतना गुमान अपन त होता त चलता उतान मार जइबा समधि साले बेलनन से मार जइबा अगुआ साले सानन में मार जइबा। आना के दाल चावल पे इतना गुमान बा अपन जे होता त चलता उतान मार जइबा भसुरु साले चैलन से मार जइबा अगुआ साले सानन में मार जइबा। दूसरे के पूड़ी पर इतना गुमान बा अपन जे होता त चलता उतान मार जइबा अगुआ साले सानन में मार जइबा भसुरु साले बेलन से मार जइबा। दूसरे के टोपी पर इतना गुमान बा अपन जे होता त चलता उतान मार जइबा बढ़ती हो साले चैलन से मार जइबा अगुआ साले सानन में मार जइबा। दूसरे के गाड़ी पे इतना गुमान बा अपन जे होता त चलता उतान मार जइबा बढ़ती हो साले सानन में मार जइबा अगुआ साले बेलन से मार जइबा। दूसरे के घड़ी पे इतना गुमान बा अपन जे होता त चलता उतान मार जइबा बढ़ती हो साले बेलनन से मार जइबा बढ़ती हो साले बेलन से मार जइबा। दूसरे के कपड़ा पे इतना गुमान बा खरीदले होता त चलता उतान मार जइबा बढ़ती हो साले बेलनन से मार जइबा समधि साले चैलन से मार जइबा। आन के मोबाइल पे इतना गुमान बा खरीदले होता त चलता उतान मार जइबा अगुआ साले बेलनन से मार जइबा दूल्हा साले बेलनन से मार जइबा समधि साले चैलन से मार जइबा बढ़ती हो साले सानन में मार जइबा अगुआ साले बेलनन से मार जइबा।